हो। खुशी रहा। ले खुशी रहा भाई। खुश रहो, खुश रहो। अच्छा, इही लइका हे का जी? हाँ, इही लइका हरे। हाँ, इही हरे का, खुश रहो ना, खुश रहो। देखो कथों, देखो ना जी, देखो, देखो ना, देखो कथों का। अरे देखत तो हर हद कर देत हूँ मैं। अभी ना तो समाज ले, गांव ले बाहर करवा दूं मैं। हाँ, ले, ले आऊँ। एक कन चुपे रहा। हाँ। पटेल साहब, हाँ। एदे लइका हरे सुपरवाइजर। ले तो का सही बात हे, का झूठ सच हे, तेला पूछे के न भाई तिहा। कइसे बाबू सुपरवाइजर? हाँ, सियान हो। सुखलाल कहाथे ते बात ह वाकई में का सही हे? कहाँ तक के सत्य हे? ये सुखलाल कका कहाथे सही बात हे सियान हो। कइसे? कि आज मैं ज्योति से प्यार कर बैठे हों। हाँ। बट मैं ज्योति ला बहुत समझाय हों कि मैं तोर से प्यार नहीं कर सकों करके। हाँ, हाँ। लेकिन ज्योति मानबे नहीं करिस अउ मोर कारण अपन प्राण ला त्यागे चाहत रहिस हे। यही स्थिति ल देख के आज मैं ज्योति से प्यार कर बैठे हों, अब ओला मैं जीवन भर नहीं छोड़ सकों। वाह रे भिखारी, भूल गेस अपन औकात ला, दू कौड़ी का नौकरी करथस, अपन आप ला बड़ा कलेक्टर समझथस। जे दिन दाऊ जी तोला रहे बर जगह दिस, साफ निर्देश करिस, देख रे बाबू, हम मान मर्यादा वाले आदमी, गांव में हमर इज्जत हे, रुतबा हे, सोच समझ के रहूं कबे, हाथ गोड़ ला सकेल के रहूं कबे, तब तो तोला जगह देबो, अइसे कहिके। अउ ते का करे बर जात हस? अब गलती त कर डारे हों सियान हो, एक घाव ज्योति ल पूछ लेव। ज्योति। हाँ कका। बेटी, ते पढ़े लिखे लइका हरस, तोला समझना रहिस हे घर के इज्जत का होथे, घर के मान मर्यादा का होथे, जरा सोच के देखे हो। अब गलती तो कर देन कका। देख बेटा, गलती बड़े बड़े से घलो हो जथे, है ना? सियान मन के बात ला मानबो कहू, समझबो कहू, त बिल्कुल हम तुंहर भविष्य बनाए के प्रयास करबो। अच्छा, का बात हरे कका? बात ये हे, जो भी होइस, अपन सपना समझ के भुला जाव, अलग अलग हो जाव, इही में सबके भलाई हे। घर के इज्जत बरकरार रही, मान सम्मान बरकरार रही बेटी, घर के इज्जत घरे में रही जाही वो। कका, हमला अलग अलग मत करो कका, अगर अलग करू ना कका, त इही जाके मन जान दे देबो कका। वाह, वाह रे जान देवैया हो, प्यार करैया हो, जान दे से कहकर हल निकल जाही, माता पिता कितना क्षति होही, जरा सोच के देखे हो। का इही संदेश देथस तोर युवा पीढ़ी ला पढ़ लिख के? कका, ये काम हमन करेन ते करेन कका, ये बैठे हमर बहिनी मन काबर ऐसे करही कका? अरे जे सीख ल ते लगाथस, तोर ल देख के काली गांव के दूसरा लइका अपनाही, तब का होही समाज के, का होही गांव के, जरा सोच के देखे हो। देख बेटी, गांव के सियान चाहथे लइका के भविष्य बन जाए से कहिके, कोई सियान काकरो बिगाड़ नहीं चाहे। बार बार समझाथन, सियान मन के बात ल मानो, समझो, परखो। नदिया का दो किनारा कभी मिलता नहीं, प्यार मोहब्बत को समाज मानता नहीं। बिना समाज के मनुष्य के कोई अस्तित्व ही नहीं है, तब कहाँ जहू तुमन, कहाँ जीहू खाहू? कका, समाज कुछ भी कहे, कुछ भी सोचे कका, लेकिन मैं जीवन के बिना एक पल नहीं रह सकूं कका। अब ले समझाव पटेल कथस एला, का समझाव भैया, मैं तिही बता। समाज ले बढ़ के एकर प्यार होगे, मोहब्बत होगे एकर। का पढ़े कॉलेज, दू पइसा के नहीं हे नॉलेज। कतेक सपना सजोय रिहिस एकर बाप हा, मोर बेटी पढ़ही, लिखही, गढ़ही। वो सपना के जरा भी सुरता नहीं करस भई तेहा। अउ आज हर समाज में इही होत हे पटेल साहब। बिल्कुल, बिल्कुल। पढ़े लिखे लइका हे ना, वतके नासमझ होगे भई। अरे हर माँ बाप के आशा रथे जी। बिल्कुल, बिल्कुल। तब खर्चा करथे, चल भई मोर लइका पढ़ लिख के मोर नाम रोशन करही, गांव के नाम चलही, देश के नाम आगे बढ़ही कहिके। अइसने चलाथे मन गांव के नाम ला, अइसने चलाथे दाई ददा के नाम ला। अब मोला अइसे लगथे एकर मन के प्यार अब बिल्कुल गढ़ा गे हे, अब छूटने वाला नहीं हे। गाढ़ा हो गे रे बाबा। अब ज्यादा कहीं डांट देथन, दबा देथन ना। हाँ, हाँ। त आजकल फिर लइका मन के बड़ा गलत सोच हो गे हे। बिल्कुल सही बात हे। मान लो गांव के सियान मन ज्यादा डांट दबाव करत हन, कल चल के लइका मन कोई अड़हन कर दिस, ओकर बोझा कहाँ गिरी? हमरे मुड़ी में गिरी। भैया। त इकर बोझा ल हमन काबर बोहिबो सियान मन जी? है नहीं? कहाँ रे चुकलाल? अब तहूँ घुसिया गे तइसे लगथे, मीटिंग में नहीं आव कहिके। ए ह मजाकिया हे, घुसियाए के नाटक करथे। बात अइसे बाबू, लइका मन ला तोर आघू म हमन पूछत हन, बयानबाजी सब सुनतेच हस। त तोर का कहना हे? तहूँ एक ठो सियानेच अस गाँव के, बता। हाँ, हाँ। मोरो कहना हे गा, अब इकर मन के कोई ठिकाना नहीं हे, रहेच ला नहीं सकन कथे, का करबे? एक दूसरा के बगैर जी नहीं सकन कहाथे भई। मैं इकर मन के शार्टकट में चट मंगनी पट बिहाव कर देथन। बस, उहीच सोचत रहेंव महूँ चुकला। का गा? जय बता दिया जाए कहाथों मैं तो। हाँ, हाँ, हाँ। त सुन ना। हाँ। मैं कन रतन भाट जाथों महाराज करा। रतन भाट महाराज करा? पिताजी। अरे वो तो सुत गे होही जी, का उठही आधा रात के जी। अइसे का? त? सुन ना। हाँ। ये राना खुज्जी में तेहा कतरो झन के निपटा। हाँ, वो तो राना खुज्जी के मन जानथे, कई घाव निपटा हों तेला। बिहाव लगा। अरे बिहावेच ला कहाथन, यहू लइका मन के बिहाव निपटा दे, अलवा जलवा अइसे कहाथन भाई। हाँ, हाँ, हाँ। ले ठीक हे, ले बला लोग लइका ल गा। ले। ज्योति, ए डाहर आ बेटी। ए टूरी मन ला समझा दे होगा। हाँ वो पायल, तोर बड़े बहिनी होगे सुपरवाइजर सन घायल। हैं, ते अपन हाथ गोड़ बने सकेल के रबे नोनी, हैं? हम अइसे गलती काम नहीं करन। हाँ, ठीक हे। गलती काम नहीं करन कहाथे साहू। हाँ। अउ हमर का सांझ सांझ कुन हमर घर डहर, कहाँ बाबा, बाबा? अरे ले ना रे मजाकिया तो हो घला जी। बताओ तो आत रथे कथों गा। हाँ, तो ठीक हे ना भाई, अब बाबा के चल देथे बिचारी हाँ, मन। हाँ, ले ठीक हे रे भाई, ले खड़े हो जाओ। अच्छा, ये दमांद हो गई मन, बने हर हर मन से बता, बने खुश हस कि नहीं हते हैं? तोला पूछथों इससे बड़ा यार, फुटान टाइप के पूछथस। तोला का लिख के दिही खुश हों अइसे कहिके? एक दूसरा के बगैर नहीं रहि सकन कहिके त आघू म किहिस हे रे भाई। हाँ, हाँ। अउ कइसे बताही वो? हाँ, ले ठीक हे, ले हालत देनो ने। ले चल। हालत धरो। ए ले हालत धर जी बाबू। अउ सोहा कहूँ ना, तहने डार देहू। वाह, हाला रे। त हमें फटाफट मंत्र पढ़त हों, अउ बिहाव होही नी, हाँ। तहने ब्राह्मण देवता के अइसे खबाखब पाँव पर लुहूँ। ठीक, जल्दी का बागा। वाह, ब्राह्मण देवता के आशीर्वाद में ना संकेरहा नोनी बाबू आथे रे। त ले चल, ठीक हे, ले तैयार हो जाओ। ओम गजाननं भूतेषु सर्वकार्येषु। सावन मासे, भादो मासे, अंडा मासे, बोकरा मासे, बधिया मासे। अरे ये कइसन मंत्र महाराज? महाराज मन तो ओसने कथे गा। का कथे? सावन मासे, भादो मासे। वहां तक के ठीक हे, सावन महीना, भादो महीना, ये सब ठीक हे जी। हाँ। अंडा मासे, कुकरी मासे, ये का हरे रे? त कइसन वाले कथों गा? अरे बर बिहाव म लगाथे साखोचार में, तेला बोल ना जी। अरे संस्कृत वाले वाला बोल ना यार। अच्छा, वो संस्कृत वाले कथा? ता जी। त पहले नहीं बताते भी ना जी। समझना चाहिए ना। हाँ, चल ठीक हे। ओम गजाननं भूतेषु सर्वकार्येषु। ओम समर्पयामिह, ओम समर्पयामिह। सेमर कांदा, डांग कांदा, कोचई कांदा। अरे ये का सेमर कांदा, डांग कांदा, कोचई कांदा? महाराज मन हा वइसने कथे गा, तेला पब्लिक मन हा कोई नहीं जाने। अच्छा। संस्कृत में का बोलथे का कहिके, तोला अनुवाद में हा बतात हों गा। समर्पयामि मतलब का होथे? ए भगवान में सेमर कांदा चघाओ, ए भगवान में डांग कांदा चघाओ, ए भगवान में ए सुन ना, इकर बिहाव निपटा ले, तहन जे कांदा चघाए के होही मैं बिहने जुवार जहूँ मंगाहूँ। ले ठीक हे गा। ओम गजाननं भूतेषु गुरुर्गुरु विष्णु गुरुर्गुरु ब्रह्मा। और नमः नमः चा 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 डार डार डार। कइसे कोदू आदमी हे यार? त ते मोला देख के मोहब्बत करे हस रे? लड़की ला गा। लड़की ला करत हे त ओकरे में हाल ला नी डारते। ते हाथ बीच में आस गा। वाह, अबे जे ते मोर से बिहाव कर डरे अउ तुंहर घर में मोला लेवा के लेगबे अउ लोग लइका का आशा कर बता रे। हाँ, काका। सुन ना, तोर जइसे कोई राना खोजी में पंडित होगे नहीं, हाँ। त राना खोजी तो बर्बाद हो जाही। अइसे का? लइका मन के जिंदगी के सवाल हे। हाँ। अउ ते उल्टा सीधा मंत्र मन सब पढ़त जात हस। भई गा भैया, रहन दे तोर डहन ले। अरे, रतन भाग के महाराज सन, हाँ। दुआ घांव साइकिल में बइठार के लेगे रहे हों। अच्छा। तेला हल्का फुल्का सुने रहे हों गा। अइसने बोले हे का जी, वो जी? अरे, मोर से धोखा के साहू, हाँ? त महूं निकलत हों, मोर बाइक एक मिस कॉल आय। अभी? ले जा भैया, जा। हाँ, ले ठीक हूँ। हाँ, ये दे। मजाकिया टाइप के वो मंत्र ल कहाँ कहाँ वो छोड़ के चल दिसे दे। ले रे भैया, तहीं वो पूरा करे ला। अब बोले लागही। बिल्कुल भाई। आई डना बेटा। हरि ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षो तनो हरि। हार डालो, विवाह संपन्न हुआ। बोल दुर्गा मैया की जय। खुश रहा बेटा, खुश रहो, खुश रहो। खुश रहो। खुशी रहो, खुशी रहो, तहू मन हे। खुश रहो वो नोनी हो। ए डहन तुमन लेग जाओ, आहा दे बइठे हमर महतारी मन ते डहा, है ना? अउ तोर बा लोकड़हा तो नहीं हे का जी, का झन जी? चल खैर, ओला बलाबो मोनू ला, है ना? ते ए डहन ले चालू कर देबे। अबे दे पटेल साहब, लइका मन के बिहाव बने दे निपट गे, है ना? सुग्घर ढंग से निपटिस हे रे भाई। अउ मैं अइसे कहत रहेंव, दो शब्द अउ लइका मन ला आशीर्वाद दे दे, संबोधित कर दे, तहन फेर घर डहन चलबो रे भाई। अब का समझाबे रे भैया, आजकल के लइका मन तो पढ़ लिख के खुदे ज्यादा समझदार हो गए हे। कइसे करे भाई, हमने च लइका यहू मन ह, है नी? ले कनी समझा दे लइका मन ला, फेर चलबो। सुनत हस जी सुपरवाइजर बाबू? हाँ, सियान हो। जो भी स्थिति परिस्थिति देखते हुए अब तुमन हा दामाद के रूप में अब बन गे हो, है ना? तो आपके फर्ज बनथे अपन घर के साथ साथ दाऊ जी के घर ला संभालना हे, खेती बाड़ी, गाय गरू, घर दुआर सबो संभाले लागही। अइसे काबर कहत हों, शायद ते समझ गे होबे। काबर कि बेटी कहय चाहे बेटा कहय, दाऊ जी के एक झन लइका ज्योति हे, ठीक हे? अउ ज्योति बेटा, शादी बिहाव हा कोई गुड्डी गुड़िया के खेल नो हे। ये रिश्ता बड़ा नाजुक होथे, पवित्र बंधन होथे, एला सोच समझ के निभाए बर जाथे। इही ला रामचरित मानस के तुलसीदास जी ह कथे, एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। कहे के भाव इही हे, नारी जात ला मर्यादा में रहना बहुत आवश्यक हे। जे महतारी बहिनी मन हा संयम में रथे, मर्यादा में रथे, उंकरे आज समाज में पूजा होथे, उंकरे सम्मान होथे बेटी। अउ नारी जात ला कोई विशेष पूजा पाठ करे के आवश्यकता नहीं हे, पति के ही सेवा करना चाही, पति से ही, मन से ही ओकर सेवा करना चाहिए आदमी ला। अउ पति पत्नी के बीच एक अहम बात होथे, विश्वास। धीरज धर्म मित्र अरु नारी, आपत काल परखिहु चारी। वो सच्चा पति पत्नी भी हरे, जेहर एक दूसरा के दुख में सुख में शरीक होय, सहयोग करे। बस इही हमर सियान मन के डहर ले अतरी आशीर्वाद हे। बोल भारत माता की जय।